अपन घर करके समझाए नहीं पारत हो तो बाहरे करके कतई समझाओ। एगो कमेंट आ रहे कि भैया, हिंदी सॉन्ग में आदिवासी म्यूजिक को मत बजाइए। ई जे गीत रहे, मोरे लिखल रहे। साबिर एंड ललिता करके चैनल है। धीरे धीरे जान अनजान हो रही हो, प्यार वार छोड़ के बेवफा हो रही हो, जी लोगी तुम तो हम भी जिएंगे, अगर तुझे टेंशन नहीं तो मुझे कुछ प्रॉब्लम नहीं है। तो भाई मेरे, मोय मिलावटी आदमी तो बिल्कुल भी ना लागो, ना मोर हाथ है। मुदा माहौल जैसन बदलते जाथे, जैसन समय कर डिमांड हुआ थे, जैसन मांग हुआ थे, उसने है आदमी मने ढलत है और उकरे मोय भी बढ़नी कर खरिका लखे छोटा सा आदमी लागो। तो अपने मन कर जे भी विचार है से के तनी सुन बदलू और समय कर जैसन मांग है, उस हिसाब से करूँ। काहे कि राग रागनी, डमकत झूमर, सब चीज़ के मोह जानो ना बहुत बगरा तो नहीं, लेकिन सीखे लायक हो और मोके बहुत अच्छा भी लागे। मुद्दा अपन चीज के अपने मने पसंद करब तब नी। उ मने कहाँ जाबे जे 4000, 6000, 10,000, 12,000, 25, 20,000, लाखों रुपया तक लगाए लायक हैं? वो मने कहाँ जाबे? वो मने का करबे? जैसे पहले कर जमाना कर आदमी मने मनरेगा, नरेगा, चौका मने कोड़त रहे, डोभा मने कोड़त रहे, बागवानी मने करत रहे। उस समय जे मने नीचे स्तर कर आदमी मन रहे, से मन के तो कोनो अवसर नहीं रहे। लेकिन एखन के जनरेशन मन के खाली इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब से कमाए के चाहिए या तो उस तरह कर समय बदले लागे। हो सके आवे वाला दिन में ओके काम नहीं कर पाए, मशीन वाला मशीन मने लगाबे ओके करे ले और मशीन उसन आवत भी है। तो अपने मन कर जे विचार है, से के तनी सुन बदले कर कोशिश करूँ। बहुत विश्वास कर साथ में अपने मन कर बीच में मैं अपन बात के राखे लाई हूँ कि अपने मन भी अपन सोच के बदलब। और एगो संदेश देवे चाहो ना, ई जे मैं चैनल बनाब कहत रहूँ, से चैनल मैं बनात रहूँ, मुदा मोर चैनल ऑलरेडी बनल है और जब मैं अपलोड करे कर कोशिश कर लो तो देखे लाइक हो कि यहाँ चैनल है। तो मोर जे पुरना चैनल है, ओखे अपने मने सपोर्ट करूँ। संतोष महली टाइप करल से तो मोर चैनल शो नहीं करी, काहे कि बहुत बड़ा चैनल नहीं लागे। टिटपुंजिया ले तनी बड़का है। इसने साधारण फोन से बोलो ना, लिखो ना, से मन के गाओ ना, से मने है से ले बहुत ज़्यादा टाइप करल से तो नहीं मिली। लेकिन हाँ, नीचे डिस्क्रिप्शन में नीचे मैं दे देबूँ ओकर कमेंट। और हाँ, साबिर एंड ललिता के भी वो चैनल में भी मोर गीत आवे लाई है, तो उके भी सपोर्ट कर दो। मैं मांगे तो नहीं चाहो ना, लेकिन अभी कर जिस हिसाब से समय चले लागे, उस हिसाब से अपने मने प्यार देतली तो अच्छा रहतला। और अगर प्यार नहीं देवे पारीला, केकरो बारे में बुराई भी करे अच्छा बात ना लगे। समय बहुत बदल चुकी है। आदमी मने अपन फोन से भी जीविका कर कुछ बहुत करे लायक है आमदनी। और ऐसा भी बात न कि सब कोई सक्सेस हो जाए लायक है। काहे कि चौका कोड़े जाओ तो वहाँ एक चौका कोड़ल से जितना भी वहाँ कर मजदूरी है, अपने मन के मिल जाएगी, या तो दिन भर काम करब तो जे भी 300, 400 जितना भी मिलेला, वो मिल जाए। लेकिन इस चैनल में तीन चार गो स्टेप होएला। जब तक के पूरा नहीं करब, तब तक ले चरनी तो का कुछ मिले वाला भी न के, समय बर्बाद हो जाए। तो इसलिए बहुत सोच समझ के कोनो चीज़ करे से पहले अपने मने सोच लो। और हाँ, ये भी न कि एखन मैं बेरोजगार भी न हो। बढ़िया से, ठीक ठाक से घर दुरा चलाए भर अपन काम धाम करे लायक हूँ। कुछ दिन से डगमगाए जा हूँ, 1-1.5 साल से थोड़ा बहुत इने उने कर चक्कर में। तो वो भी धीरे धीरे समय आवल से सब बदल जाए और जे कुछ भी है कमी बेसी, से के पूरा करिए देबो। जब तक ले एखन बहुत सांस मने है, टेंशन उकर ले नखे लेवे। तो मोर बात में कतना अपने मन सहमत थी नखी, कमेंट करूँ, बताओ। चैनल के जरूर से सब्सक्राइब कर दो। नहीं भी करब तो अपने मन कर मर्जी, जरूर देख लेब ओकर में का कमी बेसी है। शब्द मन कर भी चुनाव ठीक ठाक करे कर कोशिश करे लायक हो, उसन बहुत ज़्यादा चढ़ंग बढ़ंग नहीं रख। तो ठीक है, मिली ला अगला वीडियो में, तब तक ले जोहार। मैं संतोष महली, झारखंड से।